भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। निशदिन नमो गणपति चरण, निशदिन नमो गणपति चरण, निशदिन नमो गणपति चरण, निशदिन नमो गणपति चरण। गणपति चरण जग दुख हरण, गणपति चरण जग दुख हरण, निशदिन नमो गणपति चरण, निशदिन नमो गणपति चरण। संताप सब मन के हरे, मंगल सदा गणपति करे। संताप सब मन के हरे, मंगल सदा गणपति करे। मन कर रहा प्रातः स्मरण, निशदिन नमो गणपति चरण, निशदिन नमो गणपति चरण। बल बुद्धि के तुम देवता, धर भक्ति हृदय सेवता। बल बुद्धि के तुम देवता, धर भक्ति हृदय सेवता। शंकर सुवन तारन तरण, निशदिन नमो गणपति चरण, निशदिन नमो गणपति चरण। गणपति चरण जग दुख हरण, गणपति चरण जग दुख हरण, निशदिन नमो गणपति चरण, निशदिन नमो गणपति चरण, निशदिन नमो गणपति चरण। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देव महेश्वरः। गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। आयातु वरदे देवी अक्षरे ब्रह्मवादिनी। गायत्रीश्च छंदसां माता ब्रह्मयोनिर्नमोऽस्तुते। आज धन्य मैं धन्य अति, यद्यपि सब विधिहीन। निज जन जानि राम मोहि, संत समागम दीन। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। सत सज्जन वृंद, मानस के प्रेमी भक्तगण, कथा स्थल में उपस्थित गुरुजन, विद्वज्जन एवं वात्सल्यमयी करुणामयी दयामयी माता हो, आप सबो के श्री चरण में श्री विनय मानस परिवार ग्राम भिलौरी जिला बेमेतरा सादर नमन करत हनुमंत लाल जी महाराज ल कथा स्थल में प्रत्यक्ष उपस्थित अनुभव करत श्री रामचरित मानस के द्वितीय सोपान अयोध्या कांड दोहा क्रमांक 12। पूछ दिस, ए माता हो, मोर डहर ला, एती। पूछ दिस, कोन ह? जनता ह। कोन ला? गोस्वामी जी ला। ए महाराज, ये मंथरा के नाम ला 12च में काबर? एला 13 म रख देतेव, ए डहर 11 म रख देतेव। 13 म का कसम खाय, 13च में काबर रखे? गोस्वामी जी किथे, नहीं, एला हटाए नहीं जा सके, न एला ऊपर करे जा सके, न नीचे करे जा सके, बिल्कुल क्रमांक 12 में ही आना है, तो नाम मंथरा 12 में ही रहना है। काबर महाराज, काबर? तो गोस्वामी जी किथे, एकर पीछे संकेत हे। का संकेत हे? ये नाम मंथरा के 12 सन संबंध ये हे कि आने वाला समय में अयोध्या के 12 इही बजाही। तेकर सेती एकर नाम 12 में ही रहना ठीक हे। अब वाकई बजइस हे 12 अयोध्या के। अउ गोस्वामी जी ना दू जगह जे नाम बड़ा नामी शब्द के प्रयोग करिस। एक जगह लंका कांड में नाम लंकनी एक निशिचरी, ये बड़ा नामी है। अच्छा, अब अयोध्या में, लंका में ये नामी है, त हमर भारत के अयोध्या में ये नामी है। का नाम हे एकर? नाम मंथरा। जोर से। मंदमती चेरी केकई, अजस पेटारी ताहि करी। नाम। चल तो थोकन अब धीरे धीरे करके आगे बढ़थन। ये नाम पहिली शब्द हरे, दू अक्षर हे नाम। नाम में दू अक्षर, अउ एकर नाम में के अक्षर हे? म, थ, रा। के ठक होइस? तीन ठन। अउ एकर नाम के भीतर में इतना पावन नाम हे, गोस्वामी जी बताथे, इतना पावन नाम कि श्री रामचरित मानस के मूल आधार अउ सर्वोच्च शिखर इही नाम में आधारित हे। यही महान नाम राम, भगवान राम के नाम, एकर नाम के भीतर में दिखथे। नाम के अंदर में दो अक्षर, का का? रा अउ मा। अच्छा, रामायण में राम शब्द ह के बार आहे? सब रामायण पढ़थव ना? राम शब्द ह रामायण में सातों कांड मिला के एक एक दोहा, चौपाई, सोरठा, छंद, वंदना, स्तुति, सब ल मिला के राम शब्द ह के बार आथे रामायण में? 1443 बार। समय मिले, आपो मन गिन लो। 1443 बार ये नाम आहे, ते नाम ह एकर भीतर में हे मंथरा के। कइसे? मंथरा, अइसे हे ना? त आगू में हे म, अउ सबले आखिरी में हे रा, अउ थ ल हटा दे त राम, अइसे बन जथे राम। त ये बीच में थ ल काबर लगाना जरूरी हे? रामे भर रहन दे ना भाई, वो तो मंत्र हे, महामंत्र हे। अब राम नाम अवलंबन, ये को पूरा संसार के ये सहारा हे। तो फिर ये थ काबर आगे कहे, इही थर्राके रखे हे पूरा अयोध्या ला। ये जेन थ शब्द हे ना, तेने हा पूरा थर्रा दिस शब्द। छत्तीसगढ़ी में किथे, ये केकई के मन में न थरहा दे दिस किथे। ये थ हा थरहा, का चीज के? विनाश के थरहा। अब देखव, नाम मंथरा मंदमती। गोस्वामी जी किथे, एकर नाम तीन अक्षर के हे, तेमे राम भी हवय, बीच में थ हवय, तेने बिगाड़ करत हे। आगे लिखथे गोस्वामी जी, मंदमती। अच्छा, तो मंदमती, मंदमती ओला किथन छत्तीसगढ़ी में, मंदमती हे, बिल्कुल दिमाग कमजोर हे आदमी, कई बार समझ नहीं आवे, कई ठन काम ले बिगाड़ डरथे, कतको ठन बात नहीं समझ आए, कतको ठन काम ले, अपन घरों के बाहरों को सब जगह बिगाड़थे। मंदमती के मतलब कमजोर दिमाग वाले। तो गोस्वामी जी हा एला मंदमती कहाथे। आप ला का लगत हे, ये कमजोर दिमाग हे तेकरे सेती कहाथे मंदमती? कमजोर हे एकर दिमाग ह? एक रानी जेन राजनीति में पारंगत हे, माता कैकेयी, जेन तलवार में, धनुष में, गदा पाणे हे जेन ह, जेन सौंदर्य में, शौर्य में सबसे आगे हे संसार में, तेकर बुद्धि ल बिगाड़ सकत हे, ते कम दिमाग वाली हे। आप ला का लगथे? ये कम बुद्धि वाली हे, मंदमती लिखे गोस्वामी जी एला। अब सही में मंदमती किथे काला? एकर व्याख्या गोस्वामी जी ह लंका कांड दोहा क्रमांक 3 वहां लिखिस। वो मंदमती का हरे, कोन ल मंदमती कहाथे? एक छोटे से भजन के बाद एकर व्याख्या ला आगे बढ़ाबो। लखन सिया रामचंद्र की जय। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। पाप की गठरी लिए लिए मेरी बीती उम्र तमाम। एक भरोसा है प्रभु तेरा पतित पावन नाम, पतित पावन नाम। सिया राम जय जय राम, सिया राम जय जय राम, सिया राम जय जय राम, सिया राम जय जय राम। पाप की गठरी लिए लिए मेरी बीती उम्र तमाम। एक भरोसा है प्रभु तेरा पतित पावन नाम, पतित पावन नाम। सिया राम जय जय राम, सिया राम जय जय राम, सिया राम जय जय राम, सिया राम जय जय राम। तू ही सारे जग का दाता, तू ही सबका भाग्य विधाता। तू ही सारे जग का दाता, तू ही सबका भाग्य विधाता। पाप पुण्य सुख दुख धन धरती सब तेरे ही काम। एक भरोसा है प्रभु तेरा पतित पावन नाम, पतित पावन नाम। सिया राम जय जय राम, सिया राम जय जय राम, सिया राम जय जय राम, सिया राम जय जय राम। कभी नहीं चरणों से भागूं, तू ही दे दे, मैं क्या मांगूं। कभी न श्री चरणों से भागूं, तू ही दे दे मैं क्या मांगूं। तेरे ही गुण गाते बीते हर सुबह हो हर शाम, एक भरोसा है प्रभु तेरा पतित पावन नाम, पतित पावन नाम। सिया राम जय जय राम, सिया राम जय जय राम, सिया राम जय जय राम, सिया राम जय जय राम। पाप की गठरी लिए लिए मेरी बीती उम्र तमाम, एक भरोसा है प्रभु तेरा पतित पावन नाम, पतित पावन नाम। सिया राम जय जय राम, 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 सिया राम जय जय राम। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। नाम मंथरा मंदमती, चेरी केकई केरी, अजस पेटारी ताहि करी, गई गिरा मति फेरी। नाम मंथरा आगे मंदमती, इही मेर आय रिहिस कथा मंदमती। देखव, बहुत ध्यान पूर्वक ये बात ला समझे के लइक हे। 12 नंबर दोहा में मंदमती कहाथे तेन मंथरा ए। अच्छा, अउ एक जगह मंदमती किहिस, कोन मेर? अयोध्या कांड, दोहा क्रमांक 91, दोहा क्रमांक 91। वहां कोन ला कहाथे मंदमती? कैकई नंदनी मंदमती, कठिन कुटिल पन कीन। ये रानी कैकई काकर बेटी हे? राजा केकय के। तेकर बर किहिस गोस्वामी जी ह, कैकई नंदन, कैकई नंदन मंदमती। हे माता हो, ये मंथरा ल किहिस मंदमती ना, अउ अब कोन ला कहाथे? 91 नंबर दोहा अयोध्या कांड के बात हे, वहां कोन ला कहाथे? केकई ला। अच्छा, त मंथरा मंदमती हे, केकई मंदमती हे, काबर, काबर हे? त इही लंका कांड के दोहा क्रमांक 3 में एकर उत्तर ल लिखिस गोस्वामी जी हे। ए काबर हे तेला देखव। श्री रघुबीर प्रताप ते सिंधु तरे पाषान, ते मति मंद जे राम तजी, भजहि जाहि प्रभु आन। ये उत्तर लिखिस गोस्वामी जी ह। हालांकि अयोध्या के ये प्रश्न हरे अउ उत्तर मिलथे हमला लंका में जाके क्रमांक 3 में। का लिखत हे? ते मति मंद जे राम तजी। कोन हे ये संसार में मतिमंद? जेन राम के त्याग करिस। त मंथरा के मन में अइस राम के त्याग पहिली, अउ ओह बोधिस केकई के मन में ले ना राज्य क्षमा के हे। हमर गुरु जी हे श्री राम किंकर जी महाराज से मैं दीक्षित हूँ। अउ गुरु जी के कहना ये राज्य क्षमा हरे, राज्य क्षमा काला कहिथे? छूतहा बीमारी। ये ककरो आगे छींक दिही ना, उहुल हो जही वो बीमारी हे। एकर जूठा ल कोनो खा दिही ना, उहुल हो जही, ये बीमारी हे। ये जेकर आगू में खड़े हो जाही, एकर सांस कहूँ चल दिस, उहुल हो जही बीमारी। बिल्कुल छू गे कोन ला? ये स्वस्थ रहिस केकई हे, लेकिन मंथरा जब ओकर आगू में आइस, तो एकर बीमारी इहू ल धर लिस। तेकर सेती एला मंदमती पहिली किहिस, काबर ये राम के त्याग करिस। ओ बाद में माता केकई राम के त्याग कर दिस, त दोनों झन बर लिखिस ओह, यहाँ नाम मंथरा मंदमती, अउ वहाँ गोस्वामी जी किथे, कैकई नंदनी मंदमती, कठिन कुटिल पन कीन, ये इहू मंदमती हे। अउ दोनों मंदमती एकर सेती जे राम तजी, गोस्वामी जी किथे, ते मति मंद जे राम तजी, भजहि जाहि प्रभु आन। जो जीवन में राम का त्याग करे, इससे बड़ा मंदमती गोस्वामी जी की दृष्टि में कोई नहीं है। लेकिन एक बात तो गंभीर देखिए, बहुत गजब के गंभीर। ये मन मंदमती आय। रानी कैकई ल घलो मंदमती कहाथे, मंथरा ल घलो मंदमती कहाथे, लेकिन एक जगह ना महामंदमती शब्द के प्रयोग करे रामायण में। कौन जगह? अरण्य कांड जब खोलथन तो चौपाई ल जब पढ़त आथन नीचे, तो दोहा 1 नंबर के जेन दोहा हे, तेकर ऊपर के तीन पंक्ति ल गिन, तीसरा पंक्ति ऊपर के ओ जगह में महामंदमती शब्द के प्रयोग हे। वो कौन हे? सुरपति सुत धरि बायस बेसा, सठ चाहत रघुपति बल देखा। जिमि पिप्पली कउ सागर थाहा, महामंदमति पावन चाहा। एकर बर महामंदमती काबर आइस? ए राम ल त्यागे हे तेन ह मंदमती हे, लेकिन सीता ल दुख देथे ना तेन ह फेर छोटे। वो महामंदमती हे। अरे राम रूठ जाए, सीता है जीवन में तो राम को मिलना पड़ेगा, लेकिन अगर तुम सीता को ही खो दोगे, अरे मूर्ख, तब जिंदगी में कभी राम नहीं मिलेगा। ये है। आओ थोड़ा अउ आगे बढ़बो एक छोटे से भजन के बाद। लखन सिया रामचंद्र की जय। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। सुखदाता है एक ही नाम, सुखदाता है एक ही नाम, जय रघुनंदन जय सिया राम, जय रघुनंदन जय सिया राम। सुखदाता है एक ही नाम, सुखदाता है एक ही नाम, जय रघुनंदन जय सिया राम, जय रघुनंदन जय सिया राम। सुमिरन से ही बनते काम, सुमिरन से ही बनते काम, जय रघुनंदन जय सिया राम, जय रघुनंदन जय सिया राम। राम नाम की अद्भुत माला, जल थल नभ का वो रखवाला। जपते जो श्री राम से मन को, वो ही पहनते सुख की माला। सच्चे सुख का एक ही धाम, सच्चे सुख का एक ही धाम, जय रघुनंदन जय सिया राम, जय रघुनंदन जय सिया राम। जीवन नैया पार लगाते, सबकी बिगड़ी वो ही बनाते। चरण शरण में आने वाले, मन चाहे फल वैभव पाते। भज ले प्राणी एक ही नाम, भज ले प्राणी एक ही नाम। जय रघुनंदन जय सिया राम, जय रघुनंदन जय सिया राम। सुमिरन से ही बनते काम, सुमिरन से ही बनते काम। जय रघुनंदन जय सिया राम, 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 जय रघुनंदन जय सिया राम। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। नाम मंथरा मंद मति, चेरी केकई केरी, अजस पेटारी ताहि करी, गई। गोस्वामी जी मंदमती के बाद चेरी केकई केरी, दासी काकर ए? माता हो, मोर डाहर देखो, ये काकर दासी हे? चेरी, चेरी यानी दासी। दासी काकर हे? केकई केरी, केकई के हवय ये हा दासी। त एके झन दासी रहिस का अयोध्या में? एके झन रहिस ही भर? नहीं, नहीं, बहुत हे, अनगिनत हे, लेकिन नामी में इही भर हे। एकरे सेती नाम मंथरा किहिस, बिकट नाम हे एकर, पूरा अयोध्या जानथे एला। अच्छा, तो ये बनी भूती करे बर लगे हे? नहीं, त ये लगे नहीं हे, बल्कि एला लगाए गे हे। काकर पाछू म लगा हे? केकई पाछू। अच्छा, 27 नंबर दोहा ल पढ़हू न तो समय मिलही ततका बेर कभू। ये अयोध्या कांड दोहा क्रमांक 27 ल दू बार शब्द बोले गोस्वामी जी, बिकट के गजब मजा आ जाथे। मैं पढ़थों त आनंदित हो जाथों। दू बार एक ठन शब्द के प्रयोग करे हे। 27 नंबर दोहा अयोध्या कांड का किथे? मांगु मांगु पै कहहु पिय, कबहु लेहु न देहु। देन कहेहु बरदान दुई, सो पावत संदेहु। ये मांगु, मांगु, ऐसे दू बार लिखा हे, त एके बेर मांगु त नहीं बात बनही। एक बार कहीं चीज ला मांग ले त बात नहीं बनही, त फिर ये दू बार कैसे आगे? मांग, मांग, इही केकई बर लिखे हे, मांगु मांगु पै कहु पिय। तो ध्यान से देखव, ये मांगु मांगु दू बार काबर? एकर सेती के माता कौशल्या सन बिहाव होइस त ना, महाराज दशरथ के आगू में माता कौशल्या के पिता कोई मांग नहीं रखिस, कोई मांग नहीं रखिस। माता सुमित्रा के पिता दशरथ करा कोई मांग नहीं रखिस, लेकिन रानी केकई के पिता राजा केकय वो मांग रखिस। सब झन जानत हो ना, का मांग रखे तेला? मोर बेटी के कोख ले होही तेने बेटा तोर राज गद्दी के अधिकारी होही। ये शर्त अगर मंजूर हे राजन, तो मोर बेटी तोर बिहाव हो सकथे। ये मांग रखे गिस, ठीक हे। अब ये दोहा में दो बार जोन मांग मांग कहाथे, त गोस्वामी जी बताना का चाहत? बताना ये चाहत हे कि रानी केकई के मांग ला मांग पूर्ति करके, मांग रख के मांग भरिस एकर। एकर पीछे का राज ये हे का? रानी केकई के बाप के मांग जोन हे ना, तेन मांग ल ध्यान रख के मांग ल एकर भरे, मांग रख के मांग भरे, तेकर सेती दू बार मांग मांग। त एकर ऊपर भरोसा नहीं करना रहिस न, मांग करिस त एकर ऊपर अतेक ज्यादा भरोसा कर लेस ते ह। रानी माता कौशल्या भरोसा के काबिल हे, माता सुमित्रा भरोसा के काबिल हे, एला तो छोड़ देस ते ह। अउ ये 24 नंबर दोहा म ते काबर अतेक बड़ गलती करे? जब तैं ऐलान करे जाके, महाराज दशरथ बइठे गद्दी में, पूरा विश्व के संचालन जेकर हाथ में, एक छोटे मोटे देश के बात नहीं रहिस ओ समय, पृथ्वी में एक अकेला चक्रवर्ती राजा दशरथ शासन करत रहिस हे, अतेक बड़ राजा बइठे हे सिंहासन में, अउ ऐलान करत हे, का बोलिस? घोषणा करिस ना, अभी तो अब पार्लियामेंट हे, ओ समय राजभवन होत रहिस हे। राजभवन में सब मंत्रिमंडल बइठत रहिस। का घोषणा करिस? राम ही काली देव जुबराजो, मैं काली राम ला राजा बना दूहूं। माता हो, ये गलती, ये छोटे मोटे गलती नो हे। पूरा प्रसंग पढ़ ले, सातों कांड। गोस्वामी तुलसीदास जी जब भी महाराज दशरथ के नाम लिखिस ना, तो बड़ा इज्जत, सम्मान, आदरणीय, सम्माननीय शब्द मन के प्रयोग करे। लेकिन इही एक जगह अइसे हे, जेन मेर न खुल के एकर निंदा करिस हो। गोस्वामी जी हे, खुल के निंदा करिस। का गलती करे महाराज दशरथ? देख ला, ए का कहत तेला। काली राम ही देव जुबराजू। अरे, जब गुरुजी तोला किहिस हे के सुदिन सुघड़ी तबही जब, कब? राम होही जुबराज, बेग बिलम न करिए नृप। तोला देर नहीं करना एको सेकंड। जब राम गद्दी में बइठही, तेकर ले बढ़ के शुभ मुहूर्त अउ कोई हे ही नहीं। अइसे कहि दिस त ते काली बर करहूं, काली जुवर करहूं, कार के आजे कटन ना। अब ध्यान दो, एकर फायदा कोन उठावत हे? काबर मोर प्रसंगे इही मिले हे। ये नाम मंथरा हे ना, ये फायदा उठाइस एकर। काबर काली कहाथस, त आज अउ काली के बीच में का हवे, चलो बताओ। मैं सब झन ला पूछत हंव, जतका विद्वत समाज हे, कल अउ आज के बीच का हे? रात। अउ इही रात ह अवसर मिल गे। कोन ला? मंथरा ला। अच्छा, एक बात अउ हे, रामायण में साफ लिखे हे, मंथरा के ऊपर अगर कड़ा दृष्टि रखथे कोई, या मंथरा के ऊपर लगाम लगाथे कोई, ओकर नाम हे लक्ष्मण। काबर लक्ष्मण ह रखथे? मंथरा हरे लोभ, अउ लक्ष्मण हरे वैराग्य। तो जेकर जीवन में त्याग हे, उही लोभ ऊपर कंट्रोल कर सकत हे। अउ तेकरे सेती लक्ष्मण जी महाराज एकर ऊपर ध्यान रखथे कि अगर अयोध्या में कभी कोई बिंद्रा विनाश के समय आही, त ओकर एक कारण मंथरच बनही। अइसे लक्ष्मण जी महाराज ला एकर अंदाजा हे। त आज एकर ऊपर काबर नहीं हे लक्ष्मण जी महाराज के? ओकर कारण ये हे कि महाराज लक्ष्मण जी महाराज जब सुनिस के राजा घोषित कर दिस कि कल अब राम ल सबेरे राज्याभिषेक ओकर होना हे, गद्दी में बइठना हे, तो ये बात ला सुनिस ना, त ये अपन कर्तव्य कर्म में लग गे। एकर कर्तव्य कर्म का हरे? अयोध्या के सेनापति लक्ष्मण। लक्ष्मण कोन हे? अयोध्या के सेनापति। कतका करोड़ सेना हवे एकर, ओकर ये सबसे बड़े मुखिया पति हे, सेनापति। तो ध्यान दिहो ये बात ला, जब पता चलिस के अरे यार, अतेक इमरजेंसी ये घोषणा हो गे, अब मोर कर एके रात भर हे, ये होवत बिहनिया राम ला अगर गद्दी में बिठार दिही तो मोला अवसर तो आजेच भर हे। तब ये का करिस, पूरा सेना लेके सरयू के किनारे आगे जाके बड़ा मैदान में ये पीटी करवाए लगिस। अभ्यास सेना मन ला, का अभ्यास करवात हे कि कल जब राजा राम बइठही गद्दी में तो सलामी देना ये सेना काम हे, ये सिपाही काम हे। तो सेना ला वो हा ट्रेनिंग दे बर चल दिस रात के। अयोध्या हा लक्ष्मण के बिना सुन्ना हो गे। अउ ये अवसर मिलिस एला, कोन ला? मंथरा ला। गोस्वामी जी किथे, वो रात मिल गे का? हाँ, लिखे हे रामायण में, पढ़ के देख लू। करई विचार कुबुद्धि कुजाति, होई आगाज कवन विधि राति। ए, रात मिल गे ला, रात के अवसर मिल गे। अउ ये अवसर ला कोन दिस? लक्ष्मण हा? कैकेयी हा? राम हा? कोन दिस ये अवसर ला? राजा दशरथ हा। काली किके। अरे राम नहीं कहे का काली रामायण में? दू झन काली कहात दिखत हे हमला। रामायण में दू झन काली किहिन हे। कोन कोन? एक तो राजा दशरथ किहिस के राम ल मैं काली राजा बनाहूं, अइसे किहिस ना। एक आदमी अउ हे जेन किष्किंधा कांड में किहिस, एक व्यक्ति किष्किंधा कांड में किहिस, काली। वो कोन हे जानत हव? जब सुग्रीव बर गुस्सइस भगवान हे ना, तो जेहि सर हतेउ ब्याध जिमि बाली, सोई सर हतउ मूढ़ कहाँ। राम घलो कहत ना काली, अउ दशरथ, दोनों बाप बेटा काली काली कहत। दोनों झन बाप बेटा, इहू काली कहत, उहू काली कहत हे, लेकिन दोनों ले एक जगह लिख के देख, दशरथ ह काली काकर बर कहत हे अउ राम काली काकर बर कहत हे। कोनो ल मारना हे त राम ह काली कहत हे, अउ उत्तम से उत्तम कार्य करना हे, राम राज लाना हे, तेकर बर दशरथ ह कहत हे। कते काली उचित दिखथे आप मन ला? हैं? अरे मारना पीटना हे तेन समाज के लिए बुरा बात हे भाई। ये शांति स्थापना नहीं होइस, ये राम राज्य स्थापना नहीं होइस, ये तो जंगल राज के काम हे ना। कोनो ल मारना, कोनो ल पीटना, त जंगल राज के जगह आने वाला हे अगर, तो भगवान टाल दिस काली में। काली के होवत ले दिमाग ठंडा हो जही, झगड़ा लड़ाई बंद हो जही, अउ सब आपस में समझौता हो जही, अउ फिर शांति के शांति माहौल बने रही, किसी प्रकार कोई नुकसान ककरो नहीं होय। ये राम के काली। लेकिन राजा दशरथ अच्छा कार्य, जेन ला हमर खास करके भारत में किथे, कल करे सो आज कर, अउ आज करे सो पल में परलय होगा, बहुरी करेगा कब। तो कल के बाद अच्छा कार्य करना हे, ओला कल में छोड़ना ही नहीं चाहिए किसी भी कीमत में। ओला तो आजे कर, आजे नहीं अभी कर, एकर बर अवसरे मत खोज। लेकिन दशरथ जी महाराज के वो जो निर्णय हे, दू ठन बिकट बिकट खतरनाक दिखथे मोर नजर में। अब तुमन देख लो भाई, ये 24 नंबर दोहा, अयोध्या कांड। घोषणा करके आइस राजधानी ले, अउ जइसे उतरिस नीचे, अउ रद्दे रद्दा जब आइस ना ओहा राजमहल डहर, त गोस्वामी जी किथे, ये ह कते डहर के रास्ता पकड़े हे? तीन ठन महल हे जाए बर सांझ के राजा दशरथ ला, तीन महल। कोन कोन? कैकेयी भवन हे, कौशल्या भवन हे, सुमित्रा भवन हे। अउ एकर चुनाव ल देख कतका खतरनाक हे एकर चुनाव। राजा दशरथ के कहाँ गिस? सांझ समय, दोहा क्रमांक 24, वहां लिखिस गोस्वामी जी, सांझ समय सानंद नृप गयउ केकई गेह। तोला केकईच के भवन मिलिस हे सांझ कन जाए बर? कौशल्या भवन नहीं दिखिस, सुमित्रा भवन नहीं दिखिस, कौशल्या के भवन डहर ल ते निहार के नहीं देखत हस, हैं? सुमित्रा डहर ल तोर ध्यान नहीं हे। अउ जात कहाँ हस? सांझ समय सानंद नृप गयउ केकई गेह। अच्छा, थोड़ा तत्व में आथन। ये तीनों रानी राजा दशरथ के रानी तो आय, लेकिन असल में मन कोन हे? हमर जीवन में कते जगह इंकर भूमिका हे? तो गोस्वामी जी किथे, अउ हमर शास्त्र भी ये बात ल किहिस का, ज्ञान शक्तिश्च कौशल्या सुमित्रा उपासनात्मिका, क्रिया शक्तिश्च केकई वेदो नृपता। महाराज दशरथ ल वेद रूप, अउ ये तीनों रानी ह वेद में ज्ञान, उपासना, कर्म। ज्ञान, मैं पूछता हूँ, ए माता हो, ए दे आगू में बइठे आंटी, मोर डहर देखो, मोर डहर। मैं कुछ कहे हूँ, बता सकत हो मैं का कहे हूँ? आगू में हो, माइक लगे हे, मैं का कहे हूँ, ले तो बता। नहीं बता सके। काबर नहीं बता सके? तेकर कारण ये हे, कान सुनना, सुने बर कान अइसे लोगन किथे, लेकिन सुनना कान से नहीं होय, सुनना ध्यान से होथे। जेकर ध्यान नहीं हे ना, ओकर कान में ताकत नहीं सुन ले, ओह नहीं सुन सके। तो मैं हाथ जोड़े रहेंव पहिली ले, इतना विचित्र रामायण के कथा मन हवय। अउ जेन गुरु कृपा से जब सब सामने म आथे ना, तत्व मन, हीरा मोती मन, वोला गठियाय ल छोड़ के अपन गठियावत हन। कतका बड़ नुकसान हे। ये साल में एक बार आथे अवसर हे, तो थोड़ा ध्यान ये डहर देवो। ये प्रसंग का कहत हे? राजा के तीन रानी, तीन रानी में के एक एक डहर ला चुनाव करत हे, कतका बड़ समझदारी अउ कतेक बड़ बुद्धिमत्ता करत हे, एकरे बारे में चर्चा चलत। महाराज दशरथ उतर के कैकेयी भवन में गिस, कौशल्या भवन में नहीं गिस। त ये तीनों कोन हे? कहे ज्ञान, भक्ति, ज्ञान, कर्म, उपासना, ये तीन ठन हवय। तो ये सांझ कन दिन बूड़ा अगर कोनो मेर कथा भागवत होवत हे, त हमला ओ डहर जाना चाही। दिन बुड़त हे अउ कोनो मेर कथा भागवत होवत, त चल देना चाही, है ना? ठीक है, जाना कहाँ चाही? जेन मेर सत्संग होवत हे। ये सत्संग जेन मेर होवत, तेने हरे कौशल्या भवन। काबर? कौशल्या ज्ञान हे, अउ बिन सत्संग विवेक न होई। ज्ञान तो तभे होई जब कौशल्या भवन जाबे, सत्संग में जाबे। अच्छा, अब मान ले कोनो मेर कथा भागवत के व्यवस्था नहीं हे, कोनो मेर होते नहीं हे, त एक काम कर, दिया अगरबत्ती के बेरा होहे ना सांझ के, दिन बुड़त, ये दिया अगरबत्ती करना काय उपासना हे? ये हरे सुमित्रा भवन। यहाँ जा, या तो दिया अगरबत्ती में लग जा या सत्संग में लग जा, जाना तोला चाही इही दू में। लेकिन वासना अगर काम आवत हे केकई दिन बुड़त, दिन उवत, त तोर बिंदरा विनाश होय से कोई नहीं बचा सके। ये रामायण के सिद्धांत क्यों न ते भगवान के बाप हो, भगवान के भी बाप होबे ना, त एतका बेर के तोर क्रियाकर्म जोन हे, तोला कभी बचा ही नहीं सके। ये दे मोर टाइम हो गे, आओ छोटे से भजन गाबो, अउ हम आपसे विदाई चाहबो। लखन सिया रामचंद्र की जय। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। छोड़ कर सारे पागलपन, राम गुण गा ले मेरे मन। छोड़ कर सारे पागलपन, राम गुण गा ले मेरे मन। राम श्री राम श्री राम कौशल्या दुलारे राम। राम श्री राम श्री राम दशरथ प्यारे राम। राम श्री राम श्री राम सीताराम रघुपति राघव राजा राम। बोलो सीताराम रघुपति राघव राजा राम। राम कथा शिव पुनि पुनि गाई, जग जननी के मन अति भाई। राम कथा शिव पुनि पुनि गाई, जग जननी के मन अति भाई। ब्रह्मा गणपति गणनायक जी, जग में किया श्रवण। छोड़ कर सारे पागलपन, राम गुण गा ले मेरे मन। छोड़ कर सारे पागलपन, राम गुण गा ले मेरे मन। राम श्री राम श्री राम कौशल्या दुलारे राम। राम श्री राम श्री राम दशरथ प्यारे राम। राम श्री राम श्री राम सीताराम रघुपति राघव राजा राम। सीताराम रघुपति राघव राजा राम। गाना सदा अमंगलहारी, जिसको सबने ठोकर मारी, माना सदा अमंगलहारी। अमर हो गया उस तुलसी का रामचरित गायन, छोड़ कर सारे पागलपन, राम गुण गा ले मेरे मन। छोड़ कर सारे पागलपन, राम गुण गा ले मेरे मन। राम श्री राम श्री राम कौशल्या दुलारे राम, राम श्री राम श्री राम दशरथ प्यारे राम, राम श्री राम श्री राम सीताराम रघुपति राघव राजा राम। बोलो सीताराम रघुपति राघव राजा राम। बोलो सीताराम रघुपति राघव राजा राम। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। बोल सियापति रामचंद्र की जय। जय श्री राम। जे घांव होही ते घांव इसने जयकारा बुलात जाहू ना। चलो, जय जय श्री राम। बहुत ही सुंदर कथा प्रसंग गीत संगीत के माध्यम से हमन जुड़े रहेन। श्री विनय मानस परिवार, ग्राम भिलौरी, बेरला, जिला बेमेतरा, छत्तीसगढ़। तत्पश्चात तैयार रहो श्री राम सेवा सत्संग समिति पीपर भट्ठा, जिला बेमेतरा, छत्तीसगढ़। आप मन से निवेदन कि आप मन अपन तैयारी बनावत चलहू। श्री राम सेवा सत्संग समिति पीपर भट्ठा, जिला बेमेतरा, छत्तीसगढ़। आवव, बहुत ही सुंदर कथा के रसपान हमन करत रहेन। श्री विनय मानस परिवार, ग्राम भिलौरी, आप मन के स्वागत बर हम बुलाना चाहबो, स्वागत विदाई बर हम बुलाना चाहबो आदरणीय श्री मेहतरू मंडल जी, आदरणीय श्री फेंकू वर्मा जी, आप मन से निवेदन कि आप मन मंच तक आहू। अउ एक बार आदरणीय हमर छगन भैया बर, जेन बांसुरी में मधुर तान छेड़त रहिस, एक बार जोरदार ताली बजाबो। काबर कि जब पहली बार मैं संचालन बर आए रहेंव इहाँ पिछले साल, त भैया के माध्यम से ही आए रहेंव, त एक बार जोरदार ताली बजाथन। भैया पूरा मंडली के संयोजन भी करथे, अउ आप मन के बीच में खिलेश्वरी ला सुने बर मिलत हे। त एक तो पिछले साल के भैया के माध्यम से आए रहेंव, अउ ए साल धनेश भैया के माध्यम से आए हंव, त दोनों झन बर एक बार जोरदार ताली बजाथन। अब आवो, पुनः आपके विदाई सम्मान बर हम बुलाना चाहबो आदरणीय श्री मेहतरू मंडल जी, आदरणीय फेंकू वर्मा जी, आप दोनों झन ले निवेदन कि आप मन मंच तक आहू। हमर श्री विनय मानस परिवार ग्राम भिलौरी के संतगण के मस्तक भाल में चंदन बंदन गुलाल के साथ, जेन भाव के साथ मंच में आसन ग्रहण करवाए रहेन, उही भाव के साथ, उही प्रेम मया दुलार के साथ मंच ले आप ला ससम्मान सादर विदाई देना चाहबो। तत्पश्चात तैयार रहू श्री राम सेवा सत्संग समिति पीपर भट्ठा, जिला बेमेतरा। आपसे निवेदन कि आप मन भी अपन तैयारी बनावत चलहू। श्री राम सेवा सत्संग समिति पीपर भट्ठा, आपसे निवेदन, आप मन तैयारी बनावत चलहू। चलो, बहुत ही सुंदर कथा के रसपान करत रहेन, बिल्कुल कटाक्ष ना करत। नाम मंथरा मंदमती, जेकर नाम मंथरा हे, वो का हे? का हे दीदी? काकरो नाम मंथरा हे? आज तक ले सबके नाम ला जानकी रख देथे, सीता रख देथे, हे नी? लेकिन कैकई नाम सुने हो अभी तक ले? एको झन मंथरा सुने हो? मंथरा कोई नी सुने हो ना? न कैकई नाम सुनेन, न मंथरा के नाम सुनेन। नाम मंथरा मंदमती, मंथरा नाम के मंद बुद्धि हे, जेकर पास बिल्कुल बुद्धि नहीं हे। त आवो, बहुत ही सुंदर कथा के रसपान करत रहेन। सुंदर विदाई के बेला हे, एक बार जोरदार ताली बजाथन विदाई देवत, यही कहत कि साज सुरों से सजा गए, साज सुरों से सजा गए यह राम नाम की बेला। आभार करें तो कैसे भावों का यह रेला पेला। हम भी क्या जान पाए थे कि हम भी क्या जान पाए थे, आप हमें इतना भा जाएंगे। और जब जब राम याद आएंगे, आप हमें याद आएंगे, आप हमें याद आएंगे। इन्हीं सुंदर भावों के साथ आप सभी को इस मंच से ससम्मान सादर सादर विदाई। सादर सादर विदाई। तत्पश्चात एक तरफ विदाई तो दूसर तरफ अगुवाई करे बर जाबो श्री राम सेवा सत्संग समिति पीपर भट्ठा, जिला बेमेतरा, छत्तीसगढ़। चलो, ये संत मन के जावत ले अउ ओकर मन के आवत ले आप मन के ताली के गड़गड़ाहट रुकना नहीं चाहिए। 1 घंटा, 1.5 घंटा जैसे बोलत रहिथे, तबला ला बजावत रहिथे, बांसुरी ला फूंकत रहिथे, वैसनेच मैं बतावत हूँ आप मन ला, जब इकर मन के जाए के पारी आथे, ओकर मन के आए के पारी आथे, तो बिल्कुल आप मन के ताली के गड़गड़ाहट रुकना नहीं चाहिए। चलो, तो जोरदार ताली के साथ एक तरफ विदाई, तो दूसर तरफ अगुवाई करे बर जाबो श्री राम सेवा सत्संग समिति पीपर भट्ठा, जिला बेमेतरा, छत्तीसगढ़। सनई सनई अपन चरण कमल हमर मानस मंच तक लाए के प्रयास करहू। श्री राम सेवा सत्संग समिति पीपर भट्ठा, जिला बेमेतरा। चलो तो जोरदार ताली के साथ स्वागत करथन, अभिनंदन करथन। यही कहत, चेहरे पर हंसी दिल में खुशी होती है, कि चेहरे पर हंसी दिल में खुशी होती है, और सही मायनों में यही तो जिंदगी होती है। आ रहे हैं कलाकार और संतगण, कि आ रहे हैं कलाकार और संतगण, स्वागत में ताली बज जाए, कि स्वागत में ताली बज जाए, यही तो हमारे तरफ से बंदगी होती है, और यही तो हमारे तरफ से बंदगी होती है। जोरदार ताली के साथ स्वागत करथन श्री राम सेवा सत्संग समिति पीपर भट्ठा, जिला बेमेतरा, छत्तीसगढ़। आवो तो एकर पहिली बड़ सुंदर कथा प्रसंग के साथ हम जुड़े रहेन कि नामो मंथरा मंदमती, मंथरा नाम के मंद बुद्धि हे, कम बुद्धि वाली हे। अउ आगे कहिथे कि चेरी कैकई केरी। हमर गुरुदेव बताइस कि चेरी मतलब का होथे? चेरी मतलब वो चेला, है नी, दासी, दासी चेला, चेरी कैकई केरी। कैकई के चेला दासी कोन रहिस हे? नहीं सुने हो? कोन रहिस हे वो? हाँ, मंथरा। अजस पिटारी ताही करी, जेन बदनामी के पिटारा कहे जाथे जेन ला। आसन ग्रहण करहू, विराजमान हो जाहू। बदनामी के जेन ला पिटारा कहे जाथे। साथ ही गई गिरा मति फेरी, माता सरस्वती के आशीर्वाद से, माता सरस्वती के आशीर्वाद से जेकर मति ला हरण कर ले गिस, जेकर बुद्धि ला मंद बुद्धि कहे गे हे अउ जेकर मति ला कैकई माता के बुद्धि ला हरण करे गिस। आज यदि कैकई नी रतिस, आज यदि मंथरा नी रतिस, त हमन श्री रामचंद्र ला जान पातेन का? नहीं जान पातेन। कहीं न कहीं ओकर प्रमुख कार्य ला करवाए बर मंथरा रिहिस तेन कैकई के बुद्धि ला मारिस, माता सरस्वती के आशीर्वाद से कैकई रिहिस तेन ओकर बुद्धि हरा गे, तब जाके। अउ प्रमुख कार्य राम जी के का रिहिस हे? प्रमुख कार्य का रिहिस हे? हैं? श्री रामचंद्र जी के प्रमुख कार्य का रिहिस हे? का काम ला करिस? कोन ला मारिस? हाँ, रावण ला मारिस, है नी? रावण के वध करे बर राम जी ला 14 बरस के वनवास भेजे के जेन वो मंजर ला रचिस मंथरा अउ कैकई। आज कहीं ना कहीं ओमन ला गलत साबित ना करके ओकर एक महत्वपूर्ण भूमिका रहिस हमर रामचरित मानस में कि रावण के वध कैसे होही, राम जी जब वनवास जाही अउ राम जी वनवास कब जाही, जब गद्दी मिल जतिस रामचंद्र जी ला, त हमन राम भगवान ला जानतेन घलोक नहीं, है नी? गद्दी मिल जतिस, राम जी राजा बन जतिस, त आज हमर रामचंद्र जी ला जानतेन नहीं, रावण के वध होतिस नहीं। अब ये दुनिया में अहंकार घलोक मिटतिस नहीं, सबके अंदर अहंकार रतिस, है नी? अउ जेकर अंदर आज भी अहंकार हे, वो अहंकार ला खुद ला मारथे। जेकर अंदर अहंकार हे, वो अहंकार खुद ला मारथे। रावण के अंदर अहंकार रिहिस, अउ अहंकार ला मारे बर, अहंकार के नाश करे बर श्री रामचंद्र जी के जन्म होइस। तो चलो एक बार जोरदार ताली के साथ बोल सियापति रामचंद्र की। अब बहुत ही सुंदर हमर बीच मंडली के आगमन हो गए हे। आज के द्वितीय दिवस के तृतीय पुष्प के रूप में विराजमान मंडली हे श्री राम सेवा सत्संग समिति पीपर भट्ठा, जिकर स्वागत अभिनंदन बर हम बुलाना चाहबो